Srangsalo hakotorni montri Sarbananda Sonowalni yak romwi phiyogwi rwjakha School of Logistic, Waterways tei Communication. Pragna Bhavan o luajijak pandao manjakha hasteni montri okra Doctor Manik Saha. Srangsalo kaisa pandani bisingtwi batam sebwi School of Logistics, Waterways tei Communication sepno phiyogwi rikha hakotorni montri Sarbananda Sonowal. Pragna Bhavan o luajijak pandao manjakha hasteni montri okra Doctor Manik Saha tei hasteni Chief Secretary J.K. Singha akosong. Chati kwthar mwchangwi pandano chengsawi rikha hakotorni montri Sarbananda Sonowal. Aboni yagulo batam sebwi School of Logistics, Waterways tei Communication sepno phiyogwi rikha hakotorni Ministry of Ports, Shipping and Waterways bedekni montri Sarbananda Sonowal. जैसे आप सबको मालूम है, हमारे देश की आदर्शवादी नेता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने प्रधानमंत्री की दायित्वभार लेने के साथ-साथ उन्होंने देश को दुनिया के विकसित देश के हिसाब से खड़ा करने के लिए उन्होंने प्रतिज्ञा ली थी और देश के हर प्रांतों को विकास के रास्ते पर ले जाने के लिए उन्होंने नई-नई योजना, नई-नई कार्यक्रम, नई-नई नीति सही लेने का वजह से पिछले 8 साल के अंदर देश ने अपना छवि दुनिया में बनाने में सफलता प्राप्त की है। और एक देश को कैसे सर्वश्रेष्ठ राष्ट्र के हिसाब से खड़ा किया जाए, इस सपने को साकार करने के लिए हर प्रांतों को उन्होंने हिम्मत दी, ताकत दी, विशेष सहयोग किए। और आप सबको मालूम है, माननीय प्रधानमंत्री जी हमेशा इन बातों को विशेष रूप से अध्ययन करते थे कि देश की जिस इलाका में काफी जनता को पिछले कांग्रेस के कार्यकाल में और अलग-अलग सरकार के कार्यकाल में जैसे उनको बड़ी अन्याय की गई है, तो इसलिए इन इलाका को आगे बढ़ाने के लिए विशेष कदम उठाया। तो उनमें से नॉर्थ ईस्ट ऐसा एक इलाका, जिस इलाका को, जिस प्रांत को आगे बढ़ाने के लिए उन्होंने विशेष कदम उठाए। प्रधानमंत्री बनने का बाद तुरंत उन्होंने सारे केंद्रीय मंत्री को नॉर्थ ईस्ट हर 15 दिन के अंदर विजिट करने के लिए निर्देश दिए और साथ-साथ में अलग-अलग मंत्रालय की सचिव, वरिष्ठ अधिकारी को भी हर प्रदेश का दौरा करने के लिए निर्देश दिए हैं। और उसके बाद हर मंत्रालय ने अलग-अलग कदम उठाते हुए और सही समय पर उनको लागू करते हुए आज नॉर्थ ईस्ट का छवि भी बदलने में मोदी जी के नेतृत्व में हम सब लोगों ने सफलता प्राप्त की है। Abo hai kheno School of Logistics, Waterways tei Communication bedek phiyogwi rwjakmani bai phainai generation ni rwng swrwngnairokni bagwi kaisa kaham thinang phiyogwi rwjakha hwnwi bo sakha Hakotorni Ministry of Ports, Shipping and Waterways bedekni montri Sarbananda Sonowal. Hasteni a salni pandao haphangni ojamarokno karwibo manjakha hasteni dalbidal school tei college ni rwng swrwngnairok. Rajakhor Agulini simi Omitni kokthum, Chini Khorang.